एगो बात हमारा जितना भी बड़ भैया बानी आज कतना भी भोजपुरी के गायिका लोग आ रहल बानी ओकरा से बढ़ के ही दीपिका ओझा है। तो जौन भरत शर्मा जी पियवा सिवान से गा दी हलन ओकरा बाद अगर लड़की में केहू गावे वाली होई नो दीपिका ओझा बाड़ी। हम चाहब कि पियवा सिवान से गाओ ओकरा बाद दफड़ा गई हरूरा सब सुनी आवाज पर ध्यान दी। अच्छा लगे तो इनका के आशीर्वाद ताली से चाहे रुपया से फायर कम करे के बाद जय हो जय हो जय हो। आई बस बस इतना कह दिली ओही में हमार बहुत हो गए। यहाँ के हमारा गोलू जी के एगो अलग रिश्ता बा बचपन से हमने के दोस्ती बहुत तगड़ा बा का जी। सही बात बनो सही बात बनो आवा कैसे आ कहे के बा कैसे आ कहे के बा हंगा कि नैन छुरी से कटारी हो गई नैन छुरी से कटारी हो गई कि नैन छुरी से कटारी हो गई हाय रूप की दुनिया पुजारी हो गई अरे तबके हो जरिया में आके जब बस जाई तब बुझी हा कि प्रेम के बीमारी हो गई। कहत रे एगो भौजाई अपना लहुरा देवर से कहत रे कैसे कहत रे तोरे कैसे कहत रे कौना भाव कहत रे कि ए देवर जी कहीं अब हम घर में अकेले ही बानी एगो रौरे बानी त काहे ना हमार बात के रौरा तनी सुन ली और कहत रे कैसे कैसे कहत रे हो कौना भाव में कहत रे अरे अनहार भइले आई तो देवर तनी देहिया पा तो डाली धरा जाई इधर है चटनी बना के खा लिया कहे के बा कैसे तरीका ओ झाचा है सोखा के सोझा बुलाएला ओ झाचा है सोखा के सोझा बुलाएला और कोई सुन बीमारी हाथ निपट लाएगा कोई सुन बीमारी हाथ निपट लाएगा। और कहा तरीका धीरे धीरे दीदा बहुत बहुत आशीर्वाद बड़े भैया धनंजय भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। अब कहे के बाद लड़का के पिताजी के तरफ बहुत पुरस्कार बहुत बहुत मुकुंद भैया तो नहीं होगा खड़ा होके खड़ा होके मकोना भाव में हो आवा धीरे धीरे दीदा अरे जिया हो जिया धीरे हो
हमरे गोलू भाई की तरफ से जय हो क्या बात क्या बात अंदर केहू पिए वाला ई जवनिया भइल साधु केहू पिए वाला आहा भैया भैया एगो भोजपुरी में हाँ तने हम चाहब के खाली रुआई अरे केहू तेरा केहू चोर हो जाना केहू तेरा केहू चोर हो जाना अबला जवानी बड़ा सोर हो जाना हम चाहत नहीं भाव में हमरे भोजपुरी के जो आन बान शान हमरे फिरोज भैया के एगो आएगा बाबा आई भाव में डांस करोगे सुने के बाद भाव में बाबा